हिकिड़े शहर में ॿ ज़ाल मुड़ुस रहंदा हुआ। ॾाढा मुफ़लिस ऐं मोहताज ऐं मिसकीन हुआ, पर इंतहा जा बेदीन ऐं हर हाल में हर वक़्तु अल्लाह जो शुक्र अदा कंदा हुआ ऐं अल्लाह जी ॾिनल नेमतुनि ते चाहे जहिड़ियूं बि हुजनि उन ते अल्लाह पाक जी ज़ात जो हर वक़्तु शुक्र अदा कंदा रहंदा हुआ। आख़िर हिकु ॾींहुं हिननि जे घर में हिकु अहिड़ो मौक़ो आयो, घर में कुझु बि खाइण लाइ मौजूदु न हो। त मुड़ुस पंहिंजी ज़ाल खे चयो त ॾिस, 3 ॾींहंनि खां पंहिंजे घर में को रद पचाव कोन थियो आहे ऐं घर में खाइण पीअण जो सामान बि मौजूदु कोन्हे। ईअं न थिए जो असांजे पाड़े वारनि खे इहो महसूसु थिए त असां वटि कुझु बि न आहे ऐं असां उन्हनि जी नज़र में हक़ीर थी पऊं। लिहाज़ा तूं ईअं कर जो पंहिंजे ॿ 4 काठियूं विझी ऐं बाहि बारे छॾ त जीअं पाड़े वारनि जी इहा बदगुमानी दूर ई रहे। इहो ॿुधी हिन नेक सीरत जी घरवारी ईअं ई कयो। हुन तंदूर में बाहि बारे वरिती ऐं वापसि अची पंहिंजे घर वारे सां गॾु वेही रही। पाड़े जी हिकु औरत परे खां हिननि जे घर में दूंहों जो उथंदे ॾिठो त टांडन खणण जे लाइ हिननि जे घर अंदरि दाख़िल थी ऐं तंदूर वटि वञी पहुती। औरत जो तंदूर ॾे खणी निहारियो त तंदूर सॼो मानियुनि सां भरियो पियो हो। हिन उन नेक सीरत औरत खे आवाज़ ॾिनो ऐं चयो, ए अल्लाह जी बानी, तूं तनूर में मानियूं हणी ऐं एतिरी बेख़बर थी वएं जो मानी जी ख़बर न वरितुई। इहो ॿुधी हू नेक सीरत औरत तंदूर ते पहुती ऐं ॾिठो त वाकई तनूर त सॼो मानियुनि सां भरियो पियो। हिन जो मौजो ॾिसी हिन मानियूं तनूर मां कढियूं, पाड़े वारी माई खे ॿ 2 मानियूं ऐं टांडा ॾिना ऐं कुझु मानियूं छॿीअ में विझी पंहिंजे घर वारे वटि पहुती ऐं सॼो अहिवाल अची घर वारे खे ॿुधायो ऐं ॾाढी हैरान थी। इहो ॾिसी खेसि घर वारे चयो, हिन में हैरत जी कहिड़ी ॻाल्हि आहे? अल्लाह जी ज़ात त हिन खां वधीक हज़ार हा कुदरतुनि जी मालिक आहे। ॿिन्ही ज़ाल मुड़सनि ख़ूब पेट भरे मानी खाधी ऐं अल्लाह ताला जो शुक्र अदा कयो। नेक सीरत औरत सोचियो, मुंहिंजो मुड़ुस केॾो न ईमानदार ऐं अल्लाह वारो आहे ऐं अल्लाह जी ज़ात ते केॾो भरोसो रखंदो आहे। हीउ जेको मौजो थियो आहे इहो बि संदी ईमानदारी जो नतीजो आहे। हिन पंहिंजे घरवारे खे चयो, तूं अल्लाह खे चओ त असांखे कंहिं अहिड़ी शइ या दौलत सां नवाज़े जीअं असांजी अज़दवा जी ज़िंदगी सुधरी पवे ऐं असांजी रोज़ रोज़ जी तकलीफ़ ख़तम थी वञे ऐं असां राति ॾींहुं अल्लाह जी मसरूफ़ हुजूं। हिते उन दरवेश पंहिंजी घरवारी खे चयो, अल्लाह अज़ वजल असांजी हर हाल खां वाक़िफ़ आहे ऐं अल्लाह जे नज़दीक जेको बहितर हूंदो आहे अल्लाह अज़ वजल उहो ई कंदो आहे। मगर ज़ाल जे तमामु घणे इसरार ते हिकु राति जे आख़िरी पहर में हिन दुआ लाइ हथ मथे खणी ऐं चयो, ए अल्लाह, हे मुंहिंजा परवरदिगार, तूं असांजे हाल खां चङी तरह वाक़िफ़ आहीं। तुंहिंजे साम्हूं कंहिं शइ जी हाजत कान्हे मगर मूंखे मुंहिंजी घरवारी मजबूर करे विधो आहे। हे मुंहिंजा परवरदिगार, तूं चाहीं त हुन जी ख़्वाहिश पूरी करे सघीं थो। जॾहिं दरवेश अल्लाह अज़ वजल खां दुआ घुरी रहियो हो त अचानक घर जी दीवार मां कुदरतन हिकु हथ ज़ाहिर थियो जंहिंमें हिकु चमकंदड़ हीरो हुजे। इहो हथ हुन जे साम्हूं हीरो रखी ऐं ग़ाइब थी वियो। हीरो रखण सां ई राति जे हिन आख़िरी पहर में घर पूरो ईअं रोशन थी वियो ॼण सिज निकिरी आयो हुजे। हिन फौरन पंहिंजे घरवारीअ खे आवाज़ ॾिनो, ए अल्लाह जी नेकबानी, जल्द उथ, तुंहिंजी ख़्वाहिश अल्लाह अज़ वजल पूरी करे वरिती आहे। इहो ॿुधी नेकबानी उथी ऐं पंहिंजे घरवारे खे चयो, तो मूंखे छो उथारियो? मां त हिकु बहितरीन ख्वाब ॾिसी रही हुअसि।
ॾिसां पई त जन्नतुल फिरदौस भई त जन्नतुल फिरदौस हर तरह सां सजाई पई हुजे ऐं आऊं हिकिड़े इंतिहाई उम्दा घर जे साम्हूं बीठी आहियां जेको इंतिहाई ख़ूबसूरत याकूत ऐं मरजान सां ठहियल आहे ऐं तमामु क़ीमती हीरनि सां भरियो पियो आहे। एॾो रोशन आहे जो चंड बि हुन जी अॻियां का हैसियत। मूंखे होश आयो त मूं जल्दी सवाल कयो त हीउ घर कंहिंजो आहे। तंहिं ते हथ में जवाबु मिलियो त हीउ घर अव्हां ॿिन्ही ज़ाल मुड़ुसनि जो आहे। मूं उन घर ॾे पे ॾिठो त उन मां अचानक हिकु रोशन मोती गुम थी वियो ऐं घर हिकदमि बदनुमा थी वियो। मूं पुछियो त हीउ घर अचानक ईअं छो थी वियो। चयो वियो त तुंहिंजूं दुनियावी ख़्वाहिशुनि खे पूरे करण जे लाइ इहो हीरो हिन महल मां खयो वियो आहे। हाणे इहो ईअं ई रहंदो ऐं जीअं जीअं अव्हां दुनिया जूं ख़्वाहिशूं पूरियूं कंदा वेंदा हितां जा रस्ता ऐं जायूं अव्हां जे लाइ तंग थींदा वेंदा। मां उन जी इबरत में हुअसि तूं मूंखे उथारे विधो, लिहाज़ा अलाह अज़ वजल खां दुआ घुर ही मोती जितां गुम थियो आहे उते ई वापसि वञे हलियो। इहे लफ़्ज़ चई हू वरी सुम्ही पई। हिन दरवेश वरी अलाह ॾे हथ मथे खणी फरमायो, ए मुंहिंजा परवरदिगार तूं वॾो रहीम ऐं करीम आहीं। तो हिन खे जन्नत जो मज़ो चखाए ऐं दुनिया जे लज़तुनि खां निजात ॾियारी। मां तुंहिंजी हिन इनायत जो कहिड़े मुंहं सां शुक्रियो अदा कयां। हे मुंहिंजा परवरदिगार तूं वॾो करीम आहीं। लिहाज़ा ही मोती जितां ग़ाइब थियो आहे हिन खे वापसि उते कयो वञे। ही दरवेश अञा दुआ घुरी रहियो त उहो साॻियो ई हथ उन दीवार मां निकितो ऐं कुदरतन उहो हीरो खणी ऐं वरी उन दीवार में ग़ाइब थी वियो। दोस्तो हिन कहाणी मां असांखे साबित थियो त दुनिया जूं ख़्वाहिशूं ॾिसो कीअं आख़िरत जे ख़्वाहिशनि खे खाई वेंदियूं आहिनि ऐं शुक्र अदा करण वारनि सां अलाह तबारक व ताला आख़िरत ताईं गॾु रहंदो आहे ऐं कीअं उन्हनि जूं ख़्वाहिशूं पूरियूं कंदो आहे। अलाह अज़ वजल खां दुआ आहे त हिन रमज़ान जे भलारे महीने में असां सभिनी खे हिक ॿिए जी मदद करण फरमाए, असां जूं नेक ख़्वाहिशूं अलाह साईं पूरियूं करे ऐं ख़ासि तौर ते असांजी सिंध ते हींअर जेका तकलीफ़ आहे जेका हींअर मौजूदा हुकुमराननि हिन असांजी हिन धरतीअ खे तकलीफ़ ॾिनी आहे ऐं असांजे महिराण मां 6 कैनाल कढिया पिया वञनि। इहा तकलीफ़ अलाह साईं हिन रमज़ान जे भलारे महीने में दूर करे ऐं असां सभिनी सिंधियुनि जो मुतालबो जेको आहे उहो पूरो करे ऐं अव्हां बि सभु हिन भलारे महीने में ख़ासि करे असांजी सिंधड़ीअ जे लाइ दुआ घुरो। रातो ॾींहुं त असांजी सिंधड़ी शादो आबाद रहे, सदाईं सरसब्ज़ साई रहे।